हेज न हूंदो जन से कीअं विंदुर वेंदियूं वेहो विच रहनि सहसी सदन वारियूं। सदायती सब का भुख न बासे का जेही तेही ज़ात जी जुम्बश कान्हे जा मूसी हले सा जा जियो मिठो न करे। केच न जुम्बण जाय तका हले होतरे मूसी हले सा जा जियो मिठो न करे। आतण में प्रियाण हो सभिनी जे ॾींहं मूं सभागीअ साण केर छुलंदी छपे। सुखन वारी सद मतां का मूसी करे अंदर जनियत डूंगर से डोहींदियूं। डूंगर न डोरे सिकण जियूं सदूं करे वेठी घर घोरे मथां प्रियन जिदड़ो। वरे तियूं वरो आऊं न वरंदी वर रे जाॾे हिन जबल जो तांघींदियसि तरो जतन साण ज़रो नीहो निबेरण न थिए। वञो सभु वरी आइंजे वरन वारियूं फोड़ाए फिराक जी सुजे ॻाल्हि गरी बुंभा जन बरी डूंगर से डोरींदियूं। वञो सभु मोटी आइंजे वरन वारियूं कान हलंदी केचरे करियो मखोटी कढियम काछोटी वितम जोग जतन लय। अॼु मलींदियसि माय धाजा कंदियसि कपड़ा जीजां जोगियानी थियां मूंखे झल म पार हो त बरोचे लाइ कने कुनर पायां। इनाता उतां ही जानी जड़े बंधु आहे घणो औखो फ़कीरीअ जो फंदु चखी त चरियो थिए मैखाने जो मंदु कीन कढबो कंधु मंझा संग सैयद जे। मूंखे भाए भाज ॾेर ॾुराणा हलिया अॻियां उथी हुन जे खूब न पकम खाज मेड़े आप सरतियूं नकी गायम गाज साम्हूं हथां न थी जेका रसम राज आयल आऊं अकाज बोल बरोचे वितरो। तो जो बोल बरोच वेही क्यों वणकार में सोई पारज होत विलीय मुंह माजूर सी। पहिरीं तूं पारेज पारण पोए पुनूअ ते बोल म विसारेज हू जो कियोई होतसी। तो से बोल बहु सहसी साजन जे करे कंदे तोय कहूं जे नालो गियड़ोई नीह जो। सुनी बोल संदान जम सुमही ससुई कंदिए को केणान
जो से उन ओरांगिया सिज उलथे ससुई रत वर्णो रोए पही न पांधी को जंहिंकर पुछे लोए मूढ़ी वञे तोए मोटण जी कान करे चुला मंझम छाक पुरां पूनम पुरकणा मता का मुंद करे मोटण जी मजाक चित संदो मुंह चाक हाड़े हड हणी कयो पहिरें पियम पुरकणा रह में घणो रुनोम पारा तो प्रियन खे तपी ता न ॾिनोम चुकी ते चयोम सुवाहिरो सजणे चुकीअ खे चई का जागाए जेॾियूं वियड़ो साथ वही तो निंड्राई न लहे चुकियस सब चई मारू शहर बंबोर जा सा मोटे की न मुई जंहिंजो जानब जत वठी विया मोटण जा मज़कूर जाकी चयस जेड़िए परीट पहिरिएं पूर नई पहुचाई पुनूह खे मोटण जी मसलियत मूंखे ॾियो मजेड़ियूं निहारींदसि निकिरी आरियाणी अलबत कंदसि ओट ऐब जी लकन ॾेई लत सरतियूं शरीकत आऊं कीअं आगनसी करियां मोटी मरां ममाए मोटण खां अॻे मरां लुची लालन लाइ शाल पुंजसि पेर ते निमाणीअ जे निझुरे रोअण ऐं ॻाढ़ो कुठल खे कलब में कुर्ब जो काढ़ो होतन लाइ हाड़ो सभु रमीजसि रतसी